नेवाःत सम्पन्न व विकसित जाति जूगुलिं इपिं साहित्य, संगीत, कलाय् यक्व विकास जुइ धुंकूपिं खः। इमिगु पुलांगु साहित्य मध्ये बाखं, प्याखं, म्ये आदिया पति हाकलं इतिहास च्वयेगु ज्या जुइ धुंकूगु दःसां संगीतया बारे अपाय्सकं चर्चा परिचर्चा यानाः स्यलाःगु सफू पिहां वःगु खने मदु। अलमानं सिमा धाःथें लोक गायक लोकरत्न तुलाधरया नामं छगू सफू पिहां वःगु दु। नेवाः बाहेक गायक गायिका संगीतकारपिनिगु बारे मालेकुले यानाः वय्कःपिनि योगदान पित हयेमाःगु थौंया आवश्यकता खः। नेवाःत प्राचीन कालंनिसें संगीतय् आबद्धपिं जुयाः इपिं संगीतं तापाक च्वने मफु। इमिपाखे नेपाल भाषाय् संगीतया लागि जक योगदान जूगु मजुसे देशया लागि हे ततःधंगु योगदान जुया वयाच्वंगु दु। राणाकालय् लाय्कुलिइ वनाः राजा महाराजपिनि न्ह्यःने म्ये हालाः इमित मनोरञ्जन बीपिं नेवाःत हे खः। नेपाःया आधुनिक इतिहास नेवाः संगीतया अंगीकार मयाःसां नेपाःया आदि गायक धकाः नालातःम्ह सेतुराम प्रधान खः। वय्कःयापाखें नेवाः म्ये नापं तःपु खय् भाय् म्ये हालातःगु रेकर्ड जुयाः पिहां वयाच्वंगु दु। थथे रेडियो नेपालय् श्री गणेश जुइ धुंकाः नं नेवाः म्ये नापं खय् भाय्‌या लागि ज्वः मदुगु योगदान यानावंम्ह धइम्ह छम्ह नातिकाजी श्रेष्ठ खः। नातिकाजी श्रेष्ठ बौ मोहनलाल मलय्कू व मां चम्पा देवीया क्वखं पुचा यलय् बूम्ह खः। वय्कःया मांबौपिन्सं छुनातःगु नां अमृतलाल खः। वय्कः 6 दँ दुबलय् मां मन्त। गुह्येश्वरीइ च्वंपिं कर्माचार्य पाजुपिन्सं वय्कःयात लय्‌यंकल। पाजु बाजुया तिस्याःम्ह छय् जुयाः नाति धाधां नां हे नातिकाजी जुल। 7 दँ दुबलय् हार्मोनियम थानाः म्हिते सये धुंकूम्ह वय्कलं दक्वसिबय् न्हापां तुयु नारायण श्रेष्ठयाके संगीत सय्कादिल। पशुपति पाठशालाय् आखः ब्वनाः त्रिचन्द्र कलेजं आइए तक ब्वने धुंकाः म्हं मफयाः ब्वनेगु त्वःतेमाल। अय्सां गुह्येश्वरीइ भजन यायां संगीतय् पलाः न्ह्याकादिल। थुबलय् अन बहनी भजन सिधय्काः छेँय् लिहां वयाच्वनीबलय् लँय् पासापिन्सं पनाः हार्मोनियम तक नं हयाः गुह्येश्वरी खुसि सिथय् भकारिइ च्वनाः चान्हय्सिया 12-1 बजे तक नं म्ये हाय्का तइगु खँ वय्कःया लुमं। सन् 1973 सालय् प्रयाग संगीत समिति भारतं संगीत विशारद यात। 7 सालय् सिंहदरबारय् नेपाल रेडियोय् दुहां वसांनिसें वय्कःया ज्या अन हे जुल। 2008 सालय् सुब्बासरय् नियुक्त जुल। थ्व जागिरया क्रम 48 साल तक न्ह्यात। उबलय् रेडियोय् हालेगु म्ये धइगु भारतीय हिन्दी संकपाय्‌गु म्ये जुयाच्वन। वय्कलं हिन्दी म्येयात बुलुं क्वपलाः खय् भाय्‌गु म्ये हालेगु सुरु यात। 2004 सालय् नातिकाजी थःम्हं चिनातःगु जब प्रेम छुट्या हाम्रो रोएर के गरौँ, तिमी बिना जाऊँ कसको आश गरौँ। थ्व म्ये रेडियो नेपालय् वय्कलं दक्वसिबय् न्हापां हाःगु म्ये खः। उबलय् नेपालय् रेकर्ड यायेगु साधन मदुगुलिं नातिकाजीं उगु म्ये भारतय् वनाः रेकर्ड यायेत उबलय् जुजु त्रिभुवनयात बिन्ति यात। जुजुं म्ये रेकर्ड याः वनेत 600 पाय्‌म्ह बक्स बिल। पहाडमा बसी वनमा हुर्केकी अकेली, वनको फूल शिरमा गुँथी वनैको मोहनी। पुष्प नेपालीं च्वयातःगु थ्व म्ये नातिकाजीया लय् व सलय् 2009 सालय् his masters भ्वाइसय् रेकर्ड जुल। सेतुराम प्रधानपिनिगु पालय् म्येया पह मेगु हे जूसां नातिकाजीं नेपाःया लोकलय् खास यानाः नेवाः पहयागु लय् ल्वाकछ्यानाः वय्कलं नेपाली पहयागु म्येया सिर्जना यानादिल। वय्कःया म्येय् नेवाः पह वयाः मधुरता दयाच्वनी। थ्व सम्बन्धय् म्ये च्वमि कृष्णहरि बरालं वय्कःया म्येया बारे छथाय् थथे च्वयादीगु दु। नातिकाजी संगीत सिर्जनाको क्रममा हिन्दी गीत गजल, नेपाली लोकलय, नेवारी लोकलय तथा शास्त्रीय गीतबाट पनि प्रभावित देखिनुहुन्छ। थथे नातिकाजीले नेवारी लोकधुनको नजिक रहेर पनि संगीत गर्नुभएको छ। चैत्रमा गाइने सामूहिक नेवारी लोकगीतको छाया दिँदै उहाँले मिलन पनि देखिसकेँ, बिछोड पनि देखिसकेँ गीतको रचना गर्नुभएको छ। प्रेमबहादुर कसाःपिन्सं नीस्वनातःगु नासः खलः नांगु खलकय् नातिकाजी श्रेष्ठ, पन्नाकाजी शाक्यपिं नं दुजः खः। थ्व खलकय् नातिकाजी यक्व थ्यं। नासः खलकं क्यंगु महासत्व नेवाः म्ये हना प्याखनय् नातिकाजीं नं म्ये हालादीगु खँ उगु खलःया मेवाकाजी कसाः व प्रेमपूर्ण कर्माचार्यं कनादिल। नासः खलकं स्यनीगु नेवाः प्याखनय् पन्नाकाजी शाक्य हिरो जुइगु व उकी नातिकाजी श्रेष्ठं संगीत तःगु खँ पन्नाकाजीं च्वयादीगु दु। थथे प्रेमबहादुर कसाःया छेँय् नासः खलः तयातःगुलिं अन सांस्कृतिक ज्याझ्वः बरोबर जुयाच्वं। अन मचाम्ह सुशीला कंसाकारम्ह वनाः मचा म्ये हाः वनीगु। वय्कःयागु सः न्यनाः नातिकाजीं वय्कःयात म्ये हालेगुलिइ तिबः ब्यूगुलिं थः गायिका जुइ फुगु वय्कःया बिचाः दु। नेपाःयापिं कलाकारत रुसय् वंबलय् सुशीला कंसाकारं अन हालादीगु नेवाः म्ये नातिकाजीं बाजं थाःगु खँ नं वय्कलं लुमंकादी। वय्कःया लसय् पुष्प नेपालीं थीथी पहया म्ये नापं नेपाल भाषाया म्ये नं हालादीगु खँ च्वयातःगु दु। थथे प्रेमध्वज प्रधानया धापू कथं नातिकाजिं 22-25 पु नेवाः म्ये लय्तयातःगु दयेमाः। थःम्हं हे वय्कःया जि लसय् जीवन दबूयात धकाः न्यापु खुपु नेवाः म्ये हालागु कनादिल। वय्कःया धापू कथं उबलय् जीवन दबूलय् नेवाःतय् लय्‌लय्‌पतिं हालीगु ऋतुम्येया न्हूगु म्ये दय्केगु खँ नं जूगु जुयाच्वन। लिपा जीवन दबू मदये धुंकाः अन अज्याःगु लकस मदुगुलिं ज्या जुइ मखुत। फत्तेमान राजभण्डारीं नं वय्कःया संगीत संयोजनय् पुलांगु नेवाः भजन छपु रेडियो नेपालय् रेकर्ड यानातःगु दु। खला पुलांगु लसय् नातिकाजिं संगीत संयोजन यानातःगु उगु या हुने जगत उद्धार लोकनाथ धाःगु म्ये थौंकन्हय् रेडियो नेपालय् मदये धुंकूसां थःके उगु म्ये दुगुलिं अनिलमान फय्‌नं वय्कःयाथाय् थ्यंकादिल। नातिकाजिं नेपाली भाषाया म्ये धुकू जाय्का वं थें नेवाः म्ये धुकुति धाःसा भ्याः भचा जक किकाछ्वल। वय्कलं लय्तयातःगु नेपाली भाषाया म्ये न्ह्यःने नेवाः म्ये छपा ल्हातया ल्याः खायेत नं मगाःसां थ्व हे थौं नेवाःतय्गु बहुमूल्य सम्पत्ति थें जुल। वय्कलं लय्तयातःगु छुं नेवाः म्ये धल थथे खने दु। पन्ना काजी शाक्यया सलय् ताःदत मखनागु ल्वःमंला रत्न, फत्तेमानया सलय् या हुने जगत उद्धार लोकनाथ। न्हापा कमला श्रेष्ठया सलय्, थौंकन्हय् अन्जान शाक्यया सलय् न्हिलाच्वंगु थुगु क्यबचा, प्रेमध्वज प्रधानया सलय् संझ्याः व तिकिझ्यालं बांलाःगु येँ देय्, तारादेवीया सलय् मतिनाया मुखु स्वानं झ्वाल जुयाः वन, प्रेमध्वज प्रधानया सलय् थ्व समाजया मिखाय् जि कुतुं वन छु हे जुइ, दकलय् अन्त्यय् योगेश वैद्यया सलय् अफसोस जिं छु स्यू हा, थथे नं मनूत सीया।